यार, वो तो ऐन टाइम पर नाट गया, कड़ तै मजदूर पकड़ के ल्याऊं? 11 बज रहे, 11 बज रहे, नू देख दे, इससे ना मिले। मेरे सिरदर्दी ना दिया करे यार, खामखाई। पहले बड़ा घंटा। के हो गया? कुण नाट गया? ओ मजदूर नाट गया यार। क्यां तै? किते और चल गया होगा। इब? के करूं? तो फिर एक काम करां ना, आपां दोनों चाल पड़ां, आपां काम कर लेंगे। बावली हो रही के तू? तू काम करेगी? तो फिर के हो गया? अपणा ए तो काम, न्यू थोड़ा ना कि दूसरे खेत का काम करण जावांगे। घाम देख किसा हो रहा, तू काली हो जाएगी। किमे घाम कोनी होंदा, वो भी अपणा आंगण देखियो काचा रहा, अर दूणी गर्मी होवे है, उड़े खेतां में चाल पड़ूंगी, सीळी सीळी बाळ लागेगी। बावले, नू तो देख ले, घर का काम कितना पड़ा, कौन करेगा? किसने कही है काम पड़ा? रोटी रोटी बच रही, बाकी सारा काम कर दिया मन्ने। हाँ, तू करने बढ़िया लाग गया, बाहर खाली पड़ा। थम ना आगे नै हो लो, चालो, चालांगे। तो मेरी मान भी लिया कर कदे। चलो, चलो, आ जाओ। कोनी मानन तू? मैं कोनी मानती, अपणा ए काम है और अपणा काम करण में किमे शर्म ना होंदी, ना गर्मी लागती, ना जाड़ा लागता। स्याणी, मैं तो लोक दिखावा कर रहा था। मैं भी न्यू चाहूँ तू मेरे गेली चाले, मेरा भी उड़ै जी लाग्या रह तेरे सहारे। जी लागण उड़ै कोई मेला थोड़ा लाग रहा है कि जाके खेल देख के उल्टे आ जावांगे। काम करण की बात करण लाग रही हूँ मैं, थारा दिमाग कड़ जा रहा है? स्याणी, तन्नै बेरा है, तन्नै देखते मेरा दिमाग गड़बड़ा जाए। इतना मक्खन मत लगाया करो, ठीक सै? देखियो कुडाणे हो रहा है, घाम लिकड़ना हो रहा है। चलो, चलांगे, आ जाओ। अरे, कित जाओ हो बेटा? बाबू, खेत में जावां थे, ऐन टाइम पे मजदूर नाट गया, इब काम तो करणा पड़ेगा ना। ए लाडो, तू के करेगी खेत में, हैं? अर तू रै, तू क्यों ना जाता, हैं? बाबू, ठीक सै, या भी करवा देगी, हाथ बटवा देगी। बेटा, अरे घर में भी 70 काम सै, या एकली बेचारी लागी रहे सै दिन रात, खेत तो फालतू काम सै घर का। बाबू, कोई बात कोनी, वो मैंने घर का सारा काम निपटा दिया है और रोटी रोटी रह रही है, तमन्ना बना देगी रोटी तो। देख ले बेटी, अर तू रै, ये कम से कम जूते जाते, ये देख, ये खेत में जाण के हाल सैं तेरे, हैं? इसा लागे सै जणू घूमण जाता हो किते। बाबू, बदल के जाऊंगा ये बे। उड़ै कोठड़े में पड़े होंगे तेरे पुराणे, वे पहर लिए, कदे इनका कर दे माटी गैल गोबर। बाबू, तू भी सारी हाण धमकाई जा है। ठीक है बाबू। आ जाएगी। चलो, मैं न्यू कहूँ थी, तमन्ना ने भी देखणा चाहिए काम तो, किमे घर का काम का हाथ लगा ले, दो आदमी देखे सुथरा लागे, एक काम का भी हाथ कोनी लगावै वा तो। तू खामखाई की क्यों टेंशन लिया कर, काम करणिया भी रहे। हाँ, आपां नौकर हाँ इस घर में, बहू बेटे कोनी आपां इस घर के। देख स्याणी, काम तो आप ही ने संभालना पड़ेगा, क्योंकि बड्डे आप ही हैं इस घर के। तो बड्डे हाँ, वा बात थारी ठीक सै, लेकिन आर्यन सरकारी नौकरी लाग रहा, इसका मतलब यो कोनी कि वा पाणी भी उठ कर नहीं पी सकती, पाणी खातर भी रुक्का मारेगी, मन्नै शायद पाणी ल्याइए। देख, अक्कल खुद में होया करे, उनमें समझ होगी कि काम रह रहा है, काम करणा है, काम नहीं करणा है, मतलब कोनी समझे। रोटी रोटी छोड़ के आई हूँ और देख लिए, बाबू और माँ भूखे मरदे पावेंगे, कती रोटी पो के नहीं दे या। जा बाबू की रोटी घाल दे आ। हाँ, इतने देख दोपहर हो लेगी, घाम में काम कोनी बणै, चलो। चल, नहीं मानो तो। चलो। और सुन। बड़ा टाइम चढ़िया सै, बेरा ना क्यां में लाग री सै। तमन्ना ए, ए तमन्ना। हे भगवान, घणी गर्मी हो रही सै। हाँ दादी। गर्मी के तो दिन सै, गर्मियां में तो गर्मी होएगी, जाड्यां में जाडा होया करे सै। मैं न्यू कहूँ सूं, सारा काम सुलटा दिया होगा। किसने? किसने के, तन्नै और के मन्नै। मैं काम करूंगी के इब? वा रही एक और बहू, वा कर लेगी। ये वो रोटी टूक करे, वो खेत का करे, घर का करे। फिर के हाड़ पाट रहा उसका? खेत का भी कर लेगी और घर का भी कर लेगी। तो तेरा पाट रहा सै बेबे हाड़? माँ, मैं तो ना करूँ काम। क्यों? ना करूँ तो ना करूँ, मेरी मर्जी। देख बेबे, मानूं सूं छोरा नौकरी लाग रहा सै, तो इसका यो मतलब कोन्या अक तू घर का काम कोनी करेगी। वो छोरा ए तो नौकरी लाग रहा, तू थोड़ी ए लाग रही सै। वो नौकरी लाग रहा, जब तो मैं काम ना करती। ये तो गलत बात सै ना, उसका के जी कोरी, वा के लोह की सै, वा खेत का भी करके आओगी, फिर घर का भी करेगी, और चाट बाट का मैं करण लाग रही, गोबर बारी का मैं करण लाग रही, तू रोटी भी कोन पोवै। दादी, ये जब रुपये बरते हैं और उन्हें भोभां में भर ले हैं, जब तो इनका हाड़ ना पाटे हैं, जब तो घपड़ घपड़ खा जा हैं। के बात, वे के ऊपर तै पड़े हैं, कमावै तो मेरा ए खसम है। आई, खसम कड़ तै ले आई थी, तो इसी इसी बात करण लाग रही। वो भी म्हारा ए जाम्योड़ा होगा, और घर के खर्चे तो चलावेगी, पढ़ा लिखा के नौकरी नै लगाया है। नौकरी वो अपनी मेहनत तै लाग्या है ना, दुनिया पढ़ाई कर करके पड़ी है, वे क्यों ना लागी? अरे वो तो मेरे कर्म बढ़िया है जो मैं नौकरी आले कै आगी। हाँ, या बात कह, तेरे कर्म बढ़िया सै और म्हारे घटिया सै। हमने जाम्या, पाल्या, पढ़ाया, लिखाया, खर्चा लगा के नौकरी लगाया। ये तेरी दोराणी सै, जिठाणी सै, दोनुआं के भाण भाण सा प्रेम होणा चाहिए दौर जिठाणियां का, हैं? थोड़ी सी तो तन्नै न्यू सोचणी चाहिए अक भाई ले हम एक घर में रहवां सां अर हमने बांध के राखणा चाहिए यो घर। काम कोनी करूं, तो थमने बेरा के सोचनी थी, न्यू सोचनी थी अक यो हमने पढ़ाया लिखाया तो म्हारे खातर कमावैगा अर हम इसके रुपये बरतांगे अर वा बरत लेगी। मैं तो आ रही हूँ इस घर में, है ना, तो एक काम करूँ, मैं झोला ठाकै अपणे घरां चालती बणूँ, थम जीम लियो सब कहने। एक घर नै जाण की तन्नै कौण कह सै? हम तो तन्नै न्यू ए कहवां सां अक बेबे मिल बांट के ना घर का काम कर ले, वा खेत का करके आवै, इतना सारा सुलटा ही पावै। मैं बूढ़ी लुगाई दुखी होई रहूं। म्हारे सिर में गुमड़े ना हो रे, जो कमावै भी मेरा खसम है अर कमाई भी मेरे खसम की खावै। अबे घर के काम भी मैं ए करूं, वा अपने आप कर लेगी। बेबे तू तो कोनी जीतण दे, या तो कोई अच्छी बात ना है। इब तन्नै मेरे धोरै रुक्का मारया, तन्नै उसके धोरै रुक्का क्यों ना मारया? उसतै पूछ लेंदी, बेबे रोटी टुक्का करया के ना करया, बासण बारी करे के ना करे, मेरे तै क्यों कहती? रुक्का मार उसनै इब्बे। ए वा तो कर लेगी, वा तो मान जाएगी बेचारी, उसकी ना सही सी वा। हाँ, मान जाएगी। भला घर की सै वा। थाने तो वा ए भली लागै सै, मन्नै बेरा नै वा कितने तले तले गड्ढे खोदे सै। मेरे तै दोबारा किमे कहने की जरूरत ना है। ये फोन किसका आ गया उड़ाने? तमन्ना का है। हाँ बेटा। बाबू। ये के बात है, रोण क्यों लाग रही है? के बताऊं बाबू, आड़े मन्नै जमा सारे दुखी राखे हैं। के बात है बेटा, दुखी राखे? ताईं तो कोई शिकायत आई नहीं। बेरा कोन्या, घर के सारे तो काम करूं, फिर भी न्यू कह तू किमे कोनी करती। सारा काम तो मेरी बड़ली बहू करे है। एक बात बताओ बाबू, करते करते न्यू जूत लागेंगे, ये अच्छी बात है के? ए, तू चिंता मत करे, अर मैं आऊंगा टाइम काढ के। टाइम काढ के ना बाबू, इबे आ जा तू, बस कति हद पार हो लिया। ए, मैं आ जाऊंगा, रो मन्नै, तू चुप हो जा। अर किमे काम कुम की बात है बेटा, मिल बांट के कर लिया करो। कितना काम करूं बाबू, एक बात बताओ, इब न्यू बताओ, एक तो मेरी सारी हाण तबीयत खराब रहवै, ठीक मैं रहती कोन्या, इब जितना काम बणै उतना तो करूँ ही हूँ। तो तेरी तबीयत खराब हो तो बटेऊ ने बता दे, दवाई पाणी दिवा देगा। कोई किमे ना करता, सब अपने मतलब के आड़े। जब मैं न्यू कह दूँ ना, अक दादी मेरे तो न्यू न्यू तकलीफ हो रही है, तो न्यू कह देंगे, खामखा सिर बांध के पड़ जा तू, तो तेरे किमे कोन्या हो रहा, खड़ी होकर काम लाग जा, न्यू कह दे हैं। ले चल, मैं आऊंगा और मैं करूंगा बात, किमे इसी बात है तो मैं समझा आऊंगा। देख लो बाबू, ना तो मैं आ जाऊंगी घर उड़ै। ए घर नै आण की जरूरत कोन्या बावली बेटी, मैं आऊंगा, कह दी ना तेरे ते। ठीक है। मैं जल्दी आऊंगा तेरे को। आ जा बाबू, इब्बे आ जाइए। ठीक है बेटा, अब चिंता मत करे, अर रो मन्या, चा पाणी पी ले, रोटी खा ले, अर जिसा बणे उसा कर ले बेटा काम। ठीक है। हाँ, दवाई ले लिए बेटी। ठीक। ठीक है बेटा। आवाज आ जाए। हाँ। चल पढ़ाई सामने चलना बहनी। और? हाँ, फोन में बात लगे जाइयो। 1 मिनट ये रे, करूँ मैं। हाँ। मेरा बाबू आण लाग रहा है। फिर? फिर के, फैसला करके जागा। किस बात का फैसला, के बात होगी? जो थम मेरे गैल दबा रहे हो, थारा सारा तो घर का काम करूँ, तो भी दादी न्यू कह दे के घर का काम का हाथ ना लगावे, हैं? और बड्डी बहू ने सराहण लाग जाए, के बात? मन्नै के ड्राम मार रख्या है? तेरा दिमाग दुमुग ठीक सै कोन्या? दिमाग तो थारा ही लगा, मेरा बाबू आण लाग रहा है, और जब तेरी दादी सुधरेगी, इतना ना सुधरे। के कहे, तेरी इज्जत कड़ै गई? भूल गई के सारी बात? दोनों एक धोल में याद, छोरा कोन्या तेरा, लोग सूं, तमीज तै। तो मैं के कहूँ, सचली बात तो कही जागी, ठीक है? अर एक बात बता, तेरी ये कमाई खाण लाग रहे हैं और तेरे ऊपर ये दादागिरी पाके हैं, और फिर मन्नै किमे किमे कहवे, ये कोई अच्छी बात कोन्या। किसे ने कोन्या खाई तू, आगी समझ में? क्यों ना खाई, तन्नै तो बेरा ही कोन्या, तू तो लिकड़ जा अपनी ड्यूटी पे, घरां मैं क्यूकर रहूं, मन्नै बेरा है। चाली भी नहीं। और मेरा तो मारे देगा, एक काम करना, घेटी में गूंठा ही दे दे, तेरी दादी का भी झंझट खत्म और मेरा भी। ओवर एक्टिंग नहीं, तरीके से रह, आगी समझ में? मैं तो तरीके से रहूं, अपने घर क्यां ने संभाल ले, बहुत होगा फिर इतना, ना तो थाने तहसील के चक्कर कटवा दूंगी मैं। पैड़े दिखे हैं, छेड़ देसी। ठीक सै। आऊं सूं नीचे, डट जा। हाँ जी, के बात हुई, बताओ यू। बाबू, इन तै क्यों पूछो, मेरे तै पूछो ना। ये चुप हो जा ने, सुन लेण दे इनकी भी। तेरी तो मन्नै फोन पे सुन ली थी, इनकी भी सुन लूं। मैं या के बोलण दे किसे ने। ऐसा है जी, देखो, भगवान की दया तै ये छोरा नौकरी लाग रहा था, थारे अच्छे कर्म थे, नौकरी लागेड़ा, जमाई मिल गया तमने। तो आत्मा तो म्हारी भी बळगी होगी। वो नौकरी क्यूकर लाग्या, वो तो हमने ही बेरा होगा। छोटे छोटे नै छोड़ के इसकी माँ मरी थी, मन्ने ही पाले सैं, मन्ने ही किमे इनका करी सै खेचल। अर रही बात घर का, क्या है, काम का तो हाथ कोन लगावे, ना इसने बोलण का बेरा। मन्ने या कदे दादी कह के नहीं बोले, तू यो काम कर ले, तू, हम के नौकर बाबू झूठ बोले, सारे काम करूँ मैं। बेटा, सुन लेण दे। झूठ बोले बाबू, सारी क्यूकर। ये देख लो, इसकी जीभ कितनी चाले सै। अर या बेचारी खेत का भी करके आवे, आके रोटी टुक का करे, फिर मेरा खिचड़ी दलिया करके दे, डांगर ढोरां का मैं करूँ सूं। हाथ तो या ऊपर बैठ के रोटी खा सै, वा प्लेट भी मैं ठा के ले जाऊँ सूं चौधरी साहब। बहुत बड़ी लुगाई, मैं झूठ तो बोलूँ कोन्या। आगे थारी समझ सै, ये बेटी ने के शिक्षा दोगे, के ना दोगे? बेटा, ये तो गलत बात है जो घर का काम ना करती, अर तू ही काम ना करेगी, फिर वा दूसरी बैठ जाएगी। अर घर का काम कौन करेगा बेटी? और तो और जी, मेरे सिर पर हो रहा है तो बात बात पे। ना बेटा, ये तेरी गलत बात है। कही तो मन्ने भी थी, मैं कहा दुखी रखे, मेरी बात तो मानी कोनी, इनकी बात जब मान ली। चौधरी साहब, ऊपर तै न्यू और कह, मेरा खसम कमाओ, तम गोबर सा खाओ सो गचड़ गचड़। न्यू बता दो, थारा घर में थारा बेटा नौकरी लाग रहा हो, तो के बहू गेल तै ल्याओ सैं इन बटेऊआं ने? दादी, म्हारा घर नै तो खूब काम करया करदी आ, आड़े आके के पटमेली पड़गी? बेटा, किसे नै पड़ोस में जाके पूछ ल्यो, म्हारे तो इसने छाती में राध गेर राखी है कती। इसने बेचारी ने, गरीब घर की तो या न्यू सै, पीहर भेज दूं तो अच्छा बात जा मेरा तो, अड़े तो बासी बुहारी भी कोन काढ़े या। बाबू, मन्ने बेरा पाट गया, सारा पाणी कड़े मरे है, या ना या करवा रही सब किमे। ठीक है चौधरी, ठीक है बेटी, सारा पाणी आड़े ही मरे सै। अर जै या बहू ना हो ना, हम एक एक घूंट पाणी ताईं तरस जां। बूझ इसने, कदे बाहर भीतर तै ओड़ कोई से छोरे दी ने पाणी दिया हो, म्हारी माँ तै इसने दिया हो, एक गिलास पाणी मेरे तै पकड़ाया हो, बूझ ले। बाबू, इसके हाथ की तो सारी चीज बढ़िया लागेंगी, या अच्छी इतनी लागे है। इसके हाथ की तो रोटी पाणी सब किमे इसे ना अच्छा लागे है। मैं तो कुरड़िया पर तै आ री हूँ ने, मन्ने तो कदे किमे काम की कमी कोनी गी। बेटा, तेरी मेरे आगे जीभ ना डट रही, तू तर तर बोल रही, मेरे पाछे तो बेरा ना के के कहती होगी। बाबू, आरी बीमारी भी घर में आ जाया करे। एक एक मूसर ना भी काम करया जा, यो थोड़ी सै सारा या करेगी। उसने हाथ बटवा दिया तो क्या हो गया मौसा? एक बात बताऊं बेटा तन्ने, अरे एक आधी बै कर ले काम, अर वो भी हंस के कर ले, तो हम एक आधी में भी साध ल्यां, मत करे काम, पर कम तै कम कुणबे नै बोल तै हंस के पड़े। जै इसने तो इसा 70 का आंकड़ा बणा राख्या सै, घर में कोई इस तै राजी के बोल ले। या लागै तमने कड़वी इब, या साची बात कह दे ना, इब वा लागै प्यारी। बेटा। आदमी झूठ बोल रहे हैं। बाबू झूठ बोले हैं सारे, सच्चाई भी के बोले हैं? तेरे घर में जब तेरी बहू आओगी ना, अर वा इस ढाल की आगी, जब बताऊंगा कै मण बीघे की उतरे है। हम ही तो किते बोलण जोगे कोन छोड़ राखे न चौधरी साहब। या बहू खेत में जा रही हो, म्हारे कोई मेहमान आ जाए, ये पाछे सी मेरी ननद का छोरा आ गया, भीतर रुक्के मारी गई, ए पाणी की घूंट ल्या दे। मैं उठ के पाणी ल्या के ना, अर उसने पाणी प्याया, मन्ने उठ के उसने रोटी राटी बणा के खुआई, बेड पर तै कोन लिकड़ी उतर तो उठी या। बाबू, मैंने उस दिन मेरे लत्ते लाते धोए थे, मैं घणी थक रही थी यार, मेरी तबीयत भी खराब रहे है। ये आए रिश्तेदार का मुंह माथा भी कोन देखा। चौधरी साहब, मैं लूंगा राह की मेर, जम्मा मेर नहीं लूं। जै खोट है ने, तो तम इसने कहो, अर काम करेगी, क्यों नहीं करेगी? इब या माँ बताण लाग री, जब वो म्हारी बुआ का छोरा आया, जब इन्ने के करी? अरे उस तै रोटी बणा के म्हारी माँ खवावे, अर फेर चौधरी साहब न्यू कहे, तम कहो, जब कह्या ओड़ भी ना करती। ना बेटा, काम करया कर, देख न्यू अच्छा कोन लागे घर में रोले। बाबू, तू इनकी मेर ले है, खूब ले ले। आज के पाछे तो ये मेरे ने मार भी देंगे ना, तो भी मैं तेरे तै न्यू ना कहूँ कि बाबू इनने मेरे गैला के कर दी। बाबू, आज के बाद इन ते साध लिए और मेरा तेरे गैला कोई रिश्ता कोना। बावली बेटी है। बावली कोन्या या, कामचोर सै। खाण नै बढ़िया बढ़िया चाहिए। सारा कुणबा नै धौंस तले राखै सै। मेरा खसम नौकरी करे, मेरा खसम नौकरी करे, और कोई टप्पा कोन्या इस पे। बढ़िया पहरे सै, बढ़िया खावे सै, बढ़िया ऐश करे सै। अर सारा थू थू करवा राखी सै। मेरे तो पड़ोसन भी आण तै रह गई आड़े। कोई बात ना माँ। अर बेटा बात सुन, भाण सै तेरी, प्यार तै समझा। जै तू के आगे की मेर लेगा ना, तो बेटा एक दिन बड्डी कहाणी खड़ी हो जाएगी। मन्ने बेरा सै, मेरे घर में, म्हारे घर में कितना काम करया करदी, बाहर तै आंदा ना नू देखदी। अरे कुछ ना बेरा तने, समझा लेगा, कोई बात ना पल्ले पड़ती। खड़े हो ले। ठीक सै चौधरी साहब, कोई गलती हो तो माफ करियो। ना जी ना, कोई गलती ना कोई आपकी, गलती कोनी। कोई गलती ना। गलती म्हारे कर्मां की सै। देख ले, माँ बापां के आगै भी शर्म नहीं आई, कितनी टाड थी। अरे आजा, कुछ ना, चल। हाय। के है? एक बात बता, राजी होगी, होगी तू दाऊ तरियां? मन्ने के कर दिया? जो तन्ने कर राख्या ना, तन्ने बहुत अच्छी तरियां बेरा है। इतनी सूधी बन के मत दिखावे जितनी बन के दिखा रही है। चिल्लाओ मत ना मेरे ऊपर, समझ गई नी? एक मारूंगी। क्यों ना चिल्लाऊं, हैं? मन्ने करया के, नू तो बता दे। सारे बिघन की बीज बोए ओड़े हैं तेरे। अरे एक बात बता, हैं? के बोल, तू कितना मेरी बात सुने, के तू ड्रामे करके दिखा रही है पूरा कुणबा ने। अक तेरे तै अच्छा कोई है कोनी इस दुनिया में? कोई कोनी। तेरे जिसी नीच लुगाई का मन्ने बेरा है बहुत बढ़िया तरियां, तू जिसी है जिसी नहीं। नीच आए घरां की, आए घरां की खानाबदोश तू है। ना, के समझे अपने आप ने? तू के समझे रे? ना, के समझे तू अपने आप ने? मैं तो समझूं बहुत घणी। तू कोन्या मेरे आगे किम्मे भी, ठीक है? ए, खागड़ियो, के हो रहा तेरे? हैं? तेरी जबान तेरे बाप के आगे भी तर तर चालै थी। के बात होगी भाभी? के बात होगी बेटी? या जी ना, थम सूधी बताओ थे ना, सूधी कोनी। चुप हो जा, मैं छुट्टी पाड़ दूंगी तेरी, हाँ नहीं तो। आज एक बार ना कुणिया की मारू दे तेरे। जा। मैं तो नू बोली, माँ आए घरां की, पता ही बूझी इसने के देख लिया मेरा। है तू कुतिया। ए, गाली देगी ना, तेरी घेटी मोच दूंगी, समझ गई? बेशरम है। तो तन्ने जमा घर की इज्जत खराब कर दी। भाभी, ये ना तो बात भी हुई होगी, क्यों लड़ो हो? बात बता तो दी देवर, और के बताऊं, नू कहा आए गए घरां की नीच लुगाई, इसने के देख लिया मेरा? है तू तो कुतिया है कती। तो भाभी, इसमें गलत के है? माँ, इसका एक और मार। आए गए घरां की तो तू सै, तन्ने तेरे बाप की इज्जत कोन राखी, और म्हारी तो रखे के थी। और खबरदार सै, इस बहू तै किमे बोली तो आज के बाद, ना तेरी नाड़ तार दूंगी। क्यों तार देगी दादी इसकी नाड़? कोई जरूरत कोनी इसतै किमे कहण की, अर कोई जरूरत ना इसका हाथ लगाण की, ठीक सै? ओहो, राबड़ी ए न्यू कहण लागी मन्ने, है ना, पीणी छोड़ दो, तत तत खा करूं न्यू करके। तन्ने भी देख लूंगी, ऐसे मारूंगी रीठ आओगा भजन करता आया लुगाई आला। अरे माँ, को बार पहले तो यो कहा था कि या काम की कोनी, बदतमीजी करे है, बोलण का लक्षण कोनी। ये थोड़ी बार में के हो गया, के बिजली पड़ गई तेरे ऊपर? भाभी, तू कै दिन रोटी दे देगी? बुढ़ापा ती तो इसने साथ देणा है मेरा। हाँ बेटा, शाबाश, बहुत अच्छा मेरा पोता। देख, लुगाई का गुलाम रांडिया, थोड़ी बहुत शर्म आओ सै, तेरी दादी खड़ी सै धोरै। फिर दादी, गलत के है इसमें, वा बता मेरे तै। गलत मैं बताऊंगी, गलत यो है कि तेरे भाई ने ना दिहाड़ी मजदूरी खेती बाड़ी करके इन तो पढ़ा दिया लिखा दिया और नौकरी लगवा दिया। ओहो, उसने पढ़ा दिया लिखा दिया है, अपनी काबिलियत तै लग गया, अपनी काबिलियत तै, इसमें इतना हुनर था, यो लाग सके, तेरी की तरियां कोन्या। ना, यो तन्ने पढ़ा दिया। जबान। जितना तू फालतू मत बोले बे। जितना खर्च करया ना, उतना तो मैंने दे दिया और बेखामखा उड़ा दिया। किसने दे दिया? कड़े गिणवा दे नोट, कड़े है तेरी गड्डी, कड़े है तेरी पोटली? महीने का खर्चा इसके नोटां ते चाले है, जो तू खावे ना घपड़े घपड़े पिज्जा बर्गर, वो इसे के रुपया तै आवे है। मन्ने तो कदे ना खाए पिज्जा बर्गर। हाँ, ना खाए तन्ने, लुक लुक का मन्ने बेरा कितने खा, कितने नहीं तू। जो तुम रोटी तोड़ रहे हो ना, ये म्हारी कमाई की है, थारी कमाई की, रहने दे। चुप हो जा। बेटी, चल उन डांगरां ने बांध के आवांगे। बड़ण दे इसने, पड़ी रहण दे। अब तू चल। सत्यानाशण जानवर की औलाद सै या। थाम सो ना बहुत बढ़िया, थारे तो इज्जत के झंडे लहरावे न्यू। मैंने कुछ चले जा तुम दोनों। तू इतनी टेंशन ना लिया कर, मैं रह्या तेरे ऊपर कहण है। मतलब एक हमने अपना एनर्जी वेस्ट करे तू। पहला तो तू भी मेरे गेल्यां खुंड बजाया करता, इब तन्ने बेरा पाट गया ना थारे घर के किसे हैं। तो जद तेरी मेर लेंदा हूँगा। ठीक सै, तो मेरी बात सुन ले, ये कह कह के मैं रोज मेरे गेल्यां तो रह्या कोन जा, ठीक है? ना पहला मैंने ये देखे ओड़े थे, अर ये लड़ाई झगड़े म्हारे घर में ना होए, आड़ै आके तो पहली बार देख्या, मेरे पे नहीं रह्या जाता। एक काम कर, अपने ढोबरे न्यारे टेक ले, न्यारे खा कमा लेंगे। न्यारे खा कमा लेंगे? पर फिर ये दादी किस कानी जाएगी? तो हमने क्या मतलब है इससे? वैसे कुआं पड़ जाऊं? जब मेरी ए मेर नहीं लेती, इतना दिख्या नहीं मेरे गेल्यां के के करण लग रही है, उस बडली बहू की मेर लेण लग रही है, बता उसमें के हीरे मोती जड़े हैं? तो बाबू तै बात कर लूंगा फिर, हो जाएगा। बाबू तै दाऊं तरियां बात कर लिए, क्योंकि मन्ने तो लागता कोन्या वो न्यारा होण की कह देगा। वो भी सबकी मेर में, आपां दोनों छोड़कर हमने ही साके गुनाह कर दिया। अरे या बात तो सच ली भाई, तू कमावे है, घर खर्चा इस घर का तू ए देण लाग रहा है, वे थोड़ी दे हैं। साल 6 महीने में फसल के रुपये आवे हैं, वे न्यू कह के न्यू की तो कर्जा, जो फसल खातर कर्जा ले रखा है उसमें दे दे हैं। सारा घर खर्चा तो तेरी कमाई तै चाले सै। तो तू कोई बात कोन्या, मन्या टेंशन ले, हो जावांगे न्यारे भी। क्यों भड़क ले रही इतनी? भड़क तो सच ले लेनी पड़े है, कल ना बालक चिड़क भी होंगे, उन खातर भी किमे करना है। सारे नोट इनके ऊपर लुटा देंगे तो फिर अपने बालक भी गाली देंगे, थमने हमारे खातर करया के? सारे काम टाइम पे अपने आप हो जाया करें, आगी समझ में? कुछ ना होया करे। क्यों कोनी होवे? अच्छा, ठीक सै, आपे बेरा पाट जागा। एक काम कर तो, इन तै ना ल्या ल्या के गड्डी नू दे दे, अर ये उड़ान में वार भी ना लगावे, तन्ने बेरा पाट जागा, तेरे मुसीबत में भी तेरा साथ नहीं देंगे। तो एक बार इन पर रुपये मांग के तो देख, इन अजमा के तो देख, आपे तेरी आंख बाहर लिकड़ आऊंगी। वो तो मन्ने बेरा किसकी कितनी गुजरी है। बस तो फिर। बताने की जरूरत नहीं तन्ने। नुए कहूँ अपना न्यारा हो जा, बहुत सी इतना ही। ठीक सै, जा जाके उठ कर गिलास पाणी ल्या दे जा। ल्याऊं सूं, पी लिए गोजे, मन्ने तो थारे घर में बढ़िया हाल, किमे खाण पीण का तो जी ना करै, इसा जी करै मर जाऊं। अरे के बात, किमे बोलोगे भी कि न्यू ए सूमसा मुंह बना के बैठे रहोगे मेरे धोरै? के बोलां बाबू, बोलण जोगे ना छोड़े, नौ हाथ की जबान ले रही सै। अरे के हो गया, किसने के कह दी इब? किमे ना बाबू, न्यारा होणा हमने। अरे बावळा सै तू, हैं? देख कितणे आराम तै कह दी, न्यारा होणा सै हमने। अरे तू हमने देख ले, तेरे काका अर इब न्यारे होए सैं, जब तम ब्याहे थ्याए गए, हैं? अरे तम यार, कोई बाळक ना, चीळक ना घर में, किस तै न्यारे हो सो भाई तम? बाबू, रोज की लड़ाई तो मिट जाएगी। ये रोज रोज की कलह बाबू मेरे पे कोनी सोंदी, ठीक सै। अच्छा, इसका मतलब उन बहुआं ने फेर कलेश करया सै। देख बेटा, न्यारा होणा कोई समाधान नहीं होता। अरे समाधान तो और भी बहुत हो हैं। अगर धरती पे कोई बीमारी आई है ना बेटा, तो उसका इलाज भी आया है। तो बाबू इलाज सै के? इलाज के करां, वा बता दे। और तो इस तरह तो कोई मन्ने इलाज लाग्या कोनी फिलहाल। एक इलाज करोगे? के? तम दोनों भाई अपणा मन मिला के राखो, हैं? अर रही बात बहुआं की, उन्हें मेरे पे छोड़ दो। इब मैं अपणे तरीके तै निमटाऊंगा इस बीमारी ने। बाबू, म्हारी तो दोनों भाइयां की ठीक बणै है, अर मैं तो न्यारा ना होणा चाहता, पर यार रोज रोज की कलह है ना। देख बाबू, हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूँ तेरे तै, इसने खत्म करवा दे तू बस एक बार, क्यूकर ए क्यूकर लाग कने। क्योंकि बाबू तन्ने बेरा हम घणे तंग पा लिए, वो न्यू कह्या करै एक बार रांड रपूती हो जाए। अर रोज रोज मैं तो कती नाक ए छींक लिया बाबू, जो तू कहेगा हम करण ने तैयार हां। देख। ठीक सै बेटा, फिर तम अपणा न्यू करो, खाओ पियो अर आप अपणे धंधे पे लिकड़ जाओ। तू अपणे ड्यूटी चल्या जा अर तू भाई खेत में चल्या जाइए, हैं? इननै मैं आप देखूंगा ही। बस इसमें सुख शांति करवा दे तू इस घर में, और किम्मे कोनी। हो जाएगी, हो जाएगी। ठीक सै। चिंता मत करो तम, जाओ। और काम पे भी जी कोनी लगता। यो ही ठीक रहेगा, न्यू ही करणा पड़ेगा इन ताईं तो। आज ये लाकड़ी पड़वाऊंगी, रोटी पोण ने काम आ जाएंगी। के करे थी? ए बेटी, वो छोरे ने कह के आई सूं प्रताप आले ने, कुहाड़ी लेके आ जाएगा, इन लाकड़ियां ने पड़वा ल्यांगे, रोटी पो ल्यांगे। एक बात था, यो मेरा सूट किसा लाग्गै है? जमा ए सुथरा लाग्गै सै मेरी बेटी, तू तो मन्ने ऊँ ए बहुत सुथरी लाग्गै सै। देख ले, कै दिन हो गए, मन्ने तो ढंग का सूट ए कोनी पहर के देख्या था। आज तो मेरा ही मन कर गया कि मैं भी सुथरी नहा लूं, धो लूं, सिंगर लूं। दो आदमी न्यू भी कहें कि इस घर की बहू है या, नहीं तो नौकरानी बनकर रहा करती मैं तो। ए बेटी, बहू तो सिंगरी सांगरी आच्छी लागै, पर तेरा तो धंधा ए को सामने ना, काम ए इतना सै घर में, के करूं? कोई बात कोनी दादी, इब आगे तै ना मैं न्यू ही रहा करूंगी सिंगरी सिंगरी, काम कोनी करूं। बहुत अच्छी बात सै बेटी। ओ मैं न्यू कहूं थी दादी, इब वो तमन्ना ने देख ले माँ, ना तो किमे घर का काम का हाथ लगांदी, ना खेत कार में जांदी। इब घर ने करे केगी, के उसकी मूर्ति बना के धोखांगे उसने, घाल दे अपणे घर ने। ए बेटी, बावली बात ना करया करै सै। घर ने भेज देंगे तो भी अपणी ए बेइज्जती सै। आड़ै न्यू पूछेंगे बहू कड़ै सै, उड़ै न्यू पूछेंगे कद जागी। अच्छा ना लाग्या करै न्यू। दादी तू भी कितनी सोची जा है। अर एक बात बता, घर का सारा काम मैं करण लाग रही, खेत का मैं करण लाग रही, बाहर भीतर का मैं करण लाग रही, अर हिस्सा लेगी जमीन में वो बराबर लेगी, क्यों? फिर तो मैं पागल होई। हे बेटी, कोई समझदार होया करै अर कोई तन्ने बेरा ए सै नखत होया करै सै। तो घर का काम तो चलाणा ही पड़या करै, इब नखत हो तो के घर तै काढ दे, आच्छे काम कोनी है। तो ठीक सै दादी, घर तै मत ना काढिए, वो जमीन नाम करवा दे फिर म्हारे, सारी म्हारे करा दे, म्हारे सिर रह लिए जीवै जिब ताईं। बेटी, मन्ने जमीन का के करणा सै? आधी तेरे नाम करवा दूंगी, आधी उसका नाम करवा दूंगी, जिंदा जी। उसका नाम क्यों कराऊं दादी तू? न्यू तो बता दे, रोटी वा दे के मैं दूं तन्ने? बेटी, बात रोटियां की कोनी होंदी, बात हिस्से की होया करै। दादा लाई जमीन सै ना, बराबर बराबर बंट्या करै। थारे सिर फूटण के काम हो जाएंगे, बाळकां की भी आंख कोनी मिलेंगी थारे के आगे। ठीक है दादी, तो एक काम करिए, आगे तै रोटी ना वा ए देगी, उस तै मांग लिए पलोथणी। ए आज तेरे के हो गया? तू भी क्यां तै बदल गई? तू तो घणी समझदार थी, के बड़ गया ढूंढ में बेरा ना भगवान। इस घर की बहू तू है अर मैं भी इस घर की बहू, तो हिस्सा तू क्यूकर ले लेगी? मन्ने भी हिस्सा चाहिए जमीन में तै। तो मेरे सिर पे क्यों नाचण लाग रही है? तो तेरे ऊपर ए नाचूंगी, तू तो सबने भड़काण लाग रही है कि माँ इसने या घर का काम ना करती तो या क्यूकर हिस्सा ले लेगी? इतनी क्यों चिल्लाण लागी, न्यू बता दे ने। मैं सही चिल्लाऊं और तू सिर पे बैठण लाग रही है लैमी तै। बैठूंगी, न्यू ए बैठूंगी। तू बैठ के दिखा दिए। जब मैंने पूरा हिस्सा नहीं लिया ना, तो मैं भी असल बाप की नहीं। तो असल बाप के सै ए कोनी, जिदे घर नै नी बसा री, सिर पर ठाई राखै, आदमी नै आदमी समझ री तू, माँ नै माँ नी समझ री, बाबू नै बाबू नी समझ री, और किसनै के समझेगी तू? ये घर का आग लगा दे। मैं नू कहूँ रुक जा, इस ढूंढ नै बसलण दे, जब तेरी सारी सच्चाई इस कुणबा के आगे आगी ना, पहला बताऊँ रोवेगी घणी, और इस घर तै तू लिकाड़ी जाएगी वो अलग। या आंगली है ना, मेरे कानी कर देगी। मैं नू कहूँ डट जाइए, वे तना तेरा घणा हो लिया। रुक जा तू, तू तो मानै ही कोनी। आजा, तन्नै मैं बताऊं, तेरी चोटी नहीं पाड़ी नै, तो तू बताइए। डट जा, तेरी दिखा कुर्सी जीतेगी। ए बेशर्मो। माँ, मन्नै कहण लागी, तू इसनै कोनी कहती किमे भी। मन्नै क्यों कहेगी? सारी गलती तो तेरी। डट जा, तन्नै मैं बताऊंगी। ना। बता, तू मन्नै बता। एक बात बता, घर में बुढ़िया मेरा हाथ नहीं लगा देगी, नहीं ना थाने तोड़ दूंगी मैं। ना मारूं और के करूं, हैं? खाड़ा मचा रख्या घर में, यो घर ना छोड़ रख्या तमने, डाकणी सा दिन बड़ी दी तू। एकली इसने इसने कहा, माँ मन्नै किमे नहीं कह देगी, ठीक सै? ये तो सारी नाश की जड़, तन्नै तो हिस्सा चाहिए ना, ले ले हिस्सा ही बे। कति पूरा हिस्सा लूंगी, कति, कति पूरा हिस्सा लूंगी। बोल तू मत ना बोल, हाँ नहीं तो। मैं अरे शाबाश, कर दो ना इसी घर का, कर दो। ए, मर गए दोनों छोरे। अरे नाश कर दिया तुमने दोनों ने घर का। दोनों मर गए रे, कहाँ गए रे? क्या हो गया? माँ, बाबू, क्या हो गया? बाबू, बात तो बता। दोनों भाइयां ने जहर खा लिया, थारे ते दुखी हो के। उजाड़ दिया रे तुमने मैं। रंडियो, इब मना लो खुशी। माँ, बाबू कित है, बाबू मैं? ले लो किल्ले, ले लो घर, सब किमे हो गया इब, सब ले लो, सब किमे। इब तो होगी थारे तसल्ली, इब तो ढंग ते रह लोगी, इब तो रंडापा काट लोगी अपना। बाबू, आप इबे भी हम ही नै सुणाण लाग रहे हो। बाबू, हमने कुछ भी ना चाहिए, हमने तो ना। ये पाप पसार पसार सही है। माँ, हमने किम्मे कोनी चाहिए। बाबू, हमने इतना भी हिस्सा कोनी चाहिए बाबू, बस हमने वे चाहिए थे बाबू। अरे आइयो बेटे एक बार, मनोज, आ जाओ। के? आ जाओ बेटा, आ जाओ। बेटी। ठीक हो तुम? थम तो ठीक खड़ी बाबू, ये तो। हाँ, आज ठीक खड़े सैं। अर जै थारा यो हाल रहा ना, तो एक दिन इन दो रहा, इसके अलावा कोई चारा नहीं बचता। ना बाबू। राम राम। हमने माफ कर दो, हम कदे ऐसी गलती करा कोना हमारा। ना, थमने तो हिस्सा चाहिए था, ले लो घर में हिस्सा। ना जी। बेटा रुको, इसा चौधरी साहब, मैं नहीं चाहता अक मन्नै अपने छोरे खोने पड़े। हम छक लिए तेरी बेटी ते, इन्हें ले जाओ, हमने नहीं चाहिए। चौधरी साहब, जिस दिन ब्याही थी ना, उस दिन थारी होगी थी। मेरी ओड़ ते चाहे मारो, काटो, दाबो, मैं उलाहना लेके नहीं आऊंगा चौधरी साहब। यो तेरा छोरा रे है माती, यो आवेगा काल ने, मैं नहीं चाहता कि मेरे घर में और राड़ जागे। मौसा, मन्ने इतनी समझाई थी इसते। आए, तेरे एक भी अकल ठिकाने नहीं आई के तेरे? कितनी समझाई थी तू मन्ने फोन पे? भाई, गलती होगी। रोज रोज गलती करती रहेगी, हैं? यो सुनता रहेगा। बस, बस, इब ये तमाशे नहीं। जा बेटी, तू अपने घर जा। बाबू, मैं ना जाऊं। ना बेटी, उड़े तने किम्मे ना करना पड़े, बैठी ने रोटी देगा तेरा बाप। समझाओ ना बाबू ने, मेरा अक्कल लागे, मैं कोनी जाऊं घरा, मैं बहुत अच्छी तरह रहा करूंगी, कोई गलती ना करूं। मेरे ते गलती नहीं, दादी ते गलती मांग जाके। दादी, मन्ने माफ कर दे, मैं कदे गलती कोनी करूं। बेटी, बहुत घणी समझाई थी तू, अर मन्ने तो नू लागे सै कि तू किरली की ढाल बदल क्यूकर गई। देख बेटी, अच्छे संस्कार होया करें हैं उन बालकां में, जो अपने घर ने सासरे ने अच्छी तरह संभाल के बांध के रखे। अर उनने नू कहा करे, भले घर की बेटी सै। आगी समझ में? आए, ये तो के बखेड़ा न्यू बताओ, तम कदे मन्ने बेटी ते फालतू मानी कि ना मानी? मन्ने न्यू सोचा करता परमात्मा ने मेरे बेटी ना दी, मेरे दो बेटी आ गई। अरे तुमने म्हारा ही जीना हराम कर दिया। चौधरी साहब, मैं घर में बड़्या, मेरी माँ ने पानी मांग लिया, न्यू बोली हाथ टूट रहे सैं बुढ़िया, उठ के पी ले। मैं सुन के उल्टा बाहर लिकड़ गया। अक मेरी माँ मन्ने देखेगी, न्यू कहेगी, बेटे के आगे भी ये बहू मेरी बेइज्जती करे सै। बाबू, मेरी आंखां पे धन के नाम की, जमीन के नाम की पट्टी बंध रही थी और वा खुल गई, मन्ने आज बेरा पाट गया। परिवार ते अलग और आदमी तले कोई धन नहीं होता, जो कुछ होवे ये सब कुछ होवे। दादी, मन्ने माफ कर दे, मैं दोबारा इसी कोई गलती ना करूं। दादी, मन्ने माफ कर दे, मैं भी इसकी बातां में आ गई। मन्ने भी न्यू सोची, ज्यूकर या आराम ते रहवे ना, मैं भी न्यू ही ऑर्डर चलाऊंगी, न्यू ही आराम ते रहूंगी।